खोज में भगवान राम बानरी सेना लेकर के लंका पर चढ़ाई केला कर तैयारी कर रहल बाड़न। सीता मतारी के खोज में हनुमान जी लंकापुरी जब पहुंचलन है, देखलन की अशोक वाटिका में सीता मैया बैठ के रोवत तारी। अब भगवान हनुमान जी जब पहुंचलन है, सामने मुंद्रिका निकाल के दहलन, अंगूठी निकाल के दहलन की हे माते, हमें भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम राम भेजले बाड़न। सच्चोधार सीता मतारी रोत है, अकुशल छेन पूछ रहल बाड़ी, भैया सीती न दे कि हे हनुमान हमार लखन भैया कैसे बाड़न, प्रभु राम कैसे बाड़न, अयोध्या के लोग कैसे बाड़न, कैसे पूछ रहल बाड़ी। वाह भैया, लॉकडाउन का असर बाबू भैया, लेकिन जाई यह कहली है हनुमान जी से सीता मतारी। कैसन प्रभु जी अरे रोवतारी मैया हो जानकी, अरे रोवतारी मैया हो